जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल अनीश जी ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ बढ़िया हो, मस्त हो। और आज एक ही दिन में दो दो ब्लॉग। तो अभी शाम के टाइम में एदे पढ़त हे, अब हम सब काम वाम कर ले हूँ, फ्रेश हो गए हूँ और सोचे हूँ अब ब्लॉग बना लूँ, स्टार्ट ही कर लेता हूँ। एक ब्लॉग तो आप मन ला संडे देखे बर मिलही, लेकिन आज सैटरडे के शाम को स्टार्ट करत हूँ। तो संगवारी हो, बहुत आंधी तूफान आवत हे, पानी गिरत हे थोड़ा थोड़ा, आंधी मतलब हवा बहुत ज़्यादा चलत हे। तो वीडियो में बने रहू, आप मन ला दिखाहूँ। और फिर से सर्दी हो गई है रे। तो चलो फिर वीडियो में बने। संगवारी हो, देखो आज अउ पानी गिरत हे बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा नहीं गिरत हे लेकिन गरजत हे और गजरत हे और हवा चलत हे, हवा चलत हे। तो आजकल बरसात जैसे बहुत रोज रोज पानी गिरथे पूरा शादी मन। मम्मी, आइसक्रीम खाने जाएंगे। हाँ? आइसक्रीम खाने। पानी गिर रहा है, कहाँ से आइसक्रीम खाएगा? सर्दी है यार। अभी आई, ए भगवान, देखो लइका कैसे आज इतना खुश है, क्या बताऊँ। भारी रिजल्ट आए जी के, देखबे तो बी ग्रेड आए। ले संगवारी हो, बैठो। पानी गिरत हे। आओ ना, बैठो। जम्मो संगवारी मन ला जय जोहार। ऐसी। जम्मो मन ला सबको। सब बैठे हैं, भाजी टोरत का। तो चलो फिर वीडियो में बने रहू। ये पानी गिरत हे। तो संगवारी हो, देखो मैं ऊपर छत में आ गई हूँ। मेरे काबर आ हूँ, काबर कि यहाँ पानी, हवा तूफान तो बंद होइसे, लेकिन पानी गिरत हे थोड़ा थोड़ा। तो नेटवर्क बहुत ही ज़्यादा स्लो है, एकदम ही ज़्यादा। तो नीचे में बिल्कुल भी अपलोड नहीं होत रहिसे। मोर 100 MB ख़त्म हो गए, लेकिन मतलब 50%, हाँ, का बोले जाए वाला, हाँ, 50 MB, मोर 500 MB के आज के वीडियो हे, तो 50 ही हो हे अपलोड। वही से ऊपर में आ गए हूँ छत में, यदि सेकेंड वाले में। तो ये दे यहाँ पे कुछ में बैठे हूँ, अब वीडियो अपलोड करत हूँ, लेकिन बहुत ही ज़्यादा स्लो है संगवारी हो नेटवर्क। देखो कितना कष्ट मेहनत करे लगथे, बहुत ही ज़्यादा। और आप मन हर लाइक नहीं करो, कमेंट नहीं करो, अच्छा से व्यू नहीं आत हे वीडियो में। तो अच्छा से मतलब वीडियो देखे करो, लाइक कमेंट करे करो, सब्सक्राइब करे करो, है ना। आज पता नहीं लाइव भी आ पाहूँ कि नहीं, बहुत ही ज़्यादा नेट ह स्लो है। तो मोला तो लगभग 5 बज गए हे, अब मोर वीडियो इतना टाइम अपलोड हो जाथे, तो आज तो अपलोड नहीं हो करके प्रॉब्लम। तो आज लेट से वीडियो ह जही तैसे लगत हे। अब ठंडी भी बहुत लगत हे ऊपर में, ये छाता पकड़ के आ गई हूँ मैं। ठंडी लगत हे, पहले शीत लगा के लिए हूँ मैं हर। तो चलो फिर वीडियो में बने रहू संगवारी हो। थोड़ा कम होइसे तब मैं हर ये यहाँ पे आ गए हूँ। ये पास से अच्छा से होथे त फिसल जही करके नीचे नहीं उतर पात हूँ। ये देख सकते हो, पानी के कारण वीडियो कैसे अपलोड करना पड़थे, पानी भी आके सब नीचे में पानी ह कम हो गए हे। आगे हन छत में, पानी ह छोड़ ले हे। अब वीडियो अपलोड करहूँ, फिर भी पानी छोड़े, तब भी एकदम बहुत ज़्यादा स्लो। प्रिंस भी आ गए हे। और देख सकथो, अभी धूप ह खुलत हे, एदे थोड़ा थोड़ा ठंडी लगत हे। धूप देखो ना, वो जंगल देखो, बहुत ही प्यारा लगत हे। आप मन बैक कैमरा से देख सकथो, ये जंगल ला बहुत ही, देख यहाँ पे सब छाँव हे। और ये दे, ये देखो, ये दे, ये वाइट वाइट दिखत ना जंगल ह, एमे धूप हे तो बहुत ही मस्त लगत हे। देखो नजारा, एकदम मस्त लगत हे ना। मोबाइल में तो अच्छा से नहीं लगत हे, मैं कैप्चर जूम करके दिखात हूँ, फिर भी अच्छा से नहीं दिखत हे, लेकिन रियल में वाकई में बहुत ही खूबसूरत लगत हे। जंगल एकदम क्लियर लगत हे। धूप ह पड़त हे वहाँ तो। पानी गिरे के बाद भी मौसम बहुत अच्छा लगथे। धूप देखो, चारों तरफ पानी गिरे के बाद हे, गर्मी दिन हे तो सूख गए पूरा, है ना? और उधर देखो। हाँ, और धूप बंद हो गया। देख, उस जंगल में अब धूप नहीं है, ये इसमें बस है, इसमें थोड़ा सा है ये वाला। तो संगवारी हो, हमन यहाँ पासा खेलत हन, ए टूरा बाजा बजात हे। रात के टाइम। मैं कहाँ छोड़े रहे हैं? काला रेंगू मैं यहाँ। देख रहे नहीं चेहरा। हाँ। कोना पकता है। वो तीन ठो बाँचे हैं। क्या पता। आठ आ रही से नहीं थे। तो संगवारी हो, गुड मॉर्निंग जम्मो संगवारी मन ला। तो यहाँ पे सुबह हो गए, सुबह के 7 बजत हे और देखो कितना जोर से पानी गिरत हे, बहुत ही ज़्यादा। एमे बहुत हवा तूफान और गरजत हुए पानी गिरत हे। तो चलो फिर वीडियो में बने रहू। तो संगवारी हो, यहाँ पे हमन सुबह सुबह से स्टार्ट कर दे हन साफ सफाई करे के। बहुत ही ज़्यादा गंदा हो गे रहिस हे, तो साफ सफाई चलत हे हमर घर। एदे पूरा साफ सफाई में लगे हमन। और प्रिंस ह वीडियो बनात हे पूरा हिला हिला के, अच्छा से नहीं बने हे, बना हे। पूरा गंदा हो गे रहिस हे, अब पानी भी बहुत गिरत हवे। हमर घर साफ सफाई चलत हे और हाँ, दिखा रही हूँ ना। नान तो बाल्टी में पानी डाल। नहीं लगा। तो मैं लाऊं, मैं लाऊं। पापा, मैं लाऊं। पापा, तू पकड़ सकता है? छोटी बाल्टी में थोड़ा सा डालूंगा। पूरा एक बाल्टी लाना है। पूरा सब काम कर रहे हैं। मामा, वीडियो बना। अब चढ़ू तो ये दिन कर दे रखो। तो मम्मी इधर डिब्बा लेकर तो संगवारी हो, हमारे घर का होने वाला है, हमन इतना साफ सफाई करत हैं, तो वीडियो में बने रहो। सच्ची हो गई। सच्ची होने वाली है। काली सच्ची हुई है। जी हमार बेबी के सच्ची हुई। हाँ? कल मेरा बर्थडे है, है ना मम्मी? और 30 तारीख, कल 1 तारीख है। बर्थडे नहीं मनान संगवारी हो, तब भी से हमन हर साफ सफाई करत हन, काबर कि बहुत ज्यादा गंदा हो गए हे, साफ सफाई नहीं बहुत दिन हो गए साफ सफाई तो साफ सफाई करत हन। पूरा डिब्बा मन ला मैं मांजत हों, पूरा बेड मन ला, तो वीडियो में बने रहू अउ साफ सफाई करबो, फ्रिज व्रिज ला सब साफ। ले। ये वीडियो वाले में।